शाम के वक्त बा, गाय चरावे के आज मौका मिलल बा। देखी लो हमार गाय रानी कैसे गाय चरतरी। देख ली केंगो इनका अच्छा बुझाता तो चरतरी। आ इनका जरा झुनकी बारी ई नहीं केंगो चरतरी। शहर में लोग टाइम पास करे खातिर समझी कि माने कुत्ता पोसेला लो। आ हमनी के लगे देहात में गाय हमनी के पोसले बानी। देखी गाय के चरावतनी स मौका मिलल बा। इहे हमार बाड़ी गाय। खेत में इनका के आज मौका मिलल बा, ले आयल बा छोटकू भाई, तो हम अइनी है खोल के ले जाए। देखी है झुनकी बाड़ी। जब भी मौका मिलेला तो गौ माता के सेवा कइल जाला। हरियरी के माध्यम से खेत में घास के माध्यम से ले आके चरा दियल अच्छा लागेला।